हिया हमिन देखे पाली। हिया तीन ठो चीज के हमिन बगरा फोकस करे लगी ना। एक ठो होला, फर्स्ट होला तुहनी मन जवा और दुई ठो होला तुहनी बपतिस्मा करा और तीन ठो होला तुहनी मन चेला बनावा ना। हमिन इस तीन ठो विषय के हमिन देखे पाली। तो परमेश्वर हमिन के आइस हमिन के एक ठो आज्ञा दिला जे तुहनी मन जवा ना, तुहनी मन मोर नाम लिके, पिता, पुत्र और पवित्र आत्मा के नाम से तुहनी मान जे गवाही मन के तुहनी कहा और जिहार मोर चेला बनबाए उमन के तुहनी मान बपतिस्मा देवा। बपतिस्मा देवे एक ठो परमेश्वर के जे आज्ञा हमिन आज जाने परिन जे ठो परमेश्वर के एक ठो आज्ञा आइस, जे आज्ञा के आइस हमिन के लगिन परमेश्वर को हामीले देलाक ना। नहेले जखन यीशु ख्रीष्ट अपने के चेला मन के संगे ना, हमिन 16 में हमिन दखान देखो, हुआ हमिन देखे पड़ी ना। यीशु ख्रीष्ट अपने के जे 11 जहान चेला मन के ये आज्ञा दी के ओ अपन जे चेला, 11 जहान चेला मन के, जे चेला परमेश्वर से, यीशु ख्रीष्ट से नजदीक रहलाए और उ मन के आइस ये आज्ञा दी के ओ सारा पृथ्वी में आइस मन के का करलक जे नियुक्ति करलक, चुनलक और उमन के एक आज्ञा दिलक जे तुहनी मान जवा, आइस मोर नाम लिके आइस सारा पृथ्वी में के आदमी मन के आइस तुहनी मान परमेश्वर के बचन के जे शुभ वार्ता के प्रचार करा। जहार सुनबाइन आइस उमन के मोर नाम लिके, मोर पिता, पुत्र, पवित्र आत्मा के नाम से मन के बपतिस्मा करा। और 3 नंबर में होला और उमन के मोर जे शिक्षा के उमन के देवा और मोर प्रिय पुत्र उमन के बनावा। आइस यीशु ख्रीष्ट को आइस हमिन के जीवन में भी आइस ई कमांडमेंट के, ई कमीशन के आइस हमिन के जीवन में भी देला। सेले आइस हमिन परमेश्वर के एक ठो विशेष खास एक ठो आदमी के ना, खास एक ठो परमेश्वर के भेजा हुआ हमिन प्रिय आइस एक ठो हमिन दास के। ओहेले आवा हमिन आइस परमेश्वर के हमिन जाने के लगी और परमेश्वर के काम के हमिन के करे के लगी न। ओहेले परमेश्वर हमिन के का कला हमिन के परमेश्वर के काम करे के लगिन, परमेश्वर के राइज के वृद्धि करे के लगिन, बगरा फैले के लगिन आइस परमेश्वर को हमिन के संसार से, अंधकार से आइस हमिन के उठाई के अनला न। Call out for God's kingdom. आइस परमेश्वर के जे राइज के बढ़ाए के लगिन ना, बगरा करे के लगिन आइस हमिन के परमेश्वर को बोलाला। मोर प्रिय मान, हमिन यहाँ फर्स्ट में हमिन देखे के पड़ी ना, हमिन सोचे के पड़ी ना, हमिन कैसे परमेश्वर के शुभ वार्ता के हमिन फैलाए पारो हमिन के जीवन में बा। हमिन के सोच में ये चीज भी आवे के पड़ेला। लेकिन हमिन के बचन को कहते ना, 2 तिमोती 4 के 2 पद में कहते, 2 तिमोती 4 के 2 पद में हमिन जखान देखो, हिया कहते, टाइम रहते तू निमान काम के करा। हम इनके बच्चन को कहते हैं ना, तो निमान टाइम रहते तो निमान काम के करा। हमीन आइस पौल गो तिमोती के आइस ई चीज के दिला जे परमेश्वर के जे काम के हमिन के जीवन में हमिन टाइम रहते, एक तो सुযোগ समय रहते हमिन काम के कार्य लगी। मोर प्रिय मान, आइस हमिन जे सुविधा के हमिन पाई ही, आइस ई सुविधा मान हमिन और कई दिन पीछे बा कई साल पीछे हमिन ऐसे सुविधा मन के हमिन नहीं भी पाए परी ना। लेकिन हमिन एखान एक ठो टाइम है, हमिन पारे शक्ति है, हमिन इस शक्ति के रहे समय में, हमिन ई टाइम में हमिन परमेश्वर के जे काम के हमिन के करे का है। होले है परमेश्वर को हमिन के जीवन में वो आशीष करी। हमिन और भी एक ठो पार्ट देखो और फर्स्ट पीटर के 3 के 15 में हमिन कहते, यहाँ पौल गो कहला, तोहनी मान। और कुछ भी काम करे लगिन ना, परमेश्वर के जे सुसमाचार प्रचार करे लगिन, तोहनी मान नी डरावा ना। तोहनी मान के काम करे के लिए जोर, शक्ति, विजडम परमेश्वर थान से तोहनी मान ले मिल जाई बा परमेश्वर का तोहनी के आशीष करी। हमिन ढेर समय में हमिन सन सोचिन, মই बोलेक नहीं जानो ना, মই बतियाई नहीं जानो ना, মই बाइबल पढ़े नहीं जानो ना। आइज हमिन के जीवन में सेन हमिन के सोच मनावेला और हमिन नीचे के हमिन परमेश्वर से हमिन कहीं ना है, मैं पानी पैरहन। हमिन के ढेर समय में हमिन बाइबल पाठ मान, हमिन के रास्ता मान, हमिन के तुन्नी मान के कहेन होले, हमिन के विशेष हमिन एकठो ऐसे एकठो सोच आवेल, मैं नी पैरहन ना, काश मोर आयो बामान मोके पढ़ुआई रहता है, मैं भी आज बाइबल पढ़े पारतो। ऐसा हमीन ऐसे हमीन के जीवन में सोच मनावेला। लेकिन पौल को कहते ना, तुनी मान के नी डरावा। तुनी मान ले परमेश्वर को बा यीशु ख्रिस्ट को तुनी ले सिखाई के ले, उमन के अगुवाई के ले, लीड करे के ले विजडम, नॉलेज को तुनी मान के जीवन में परमेश्वर को भैर दुई, ताकि तुनी मान आइज वो आदमी के का कहे के लगी, कैसन समझाए के लगी। आइज एक ठो छुआ को आइज निशा में गिर है होले, एक ठो छुआ को आइज बोया चीज में आज पैर होले, एक ठो परिवार में झगड़ा हुई होले, आइज कैसन करके परमेश्वर में ओके समझाए के लगी। आइज परमेश्वर को तो के ज्ञान दिवी। केवल हमीन परमेश्वर में विश्वास करके हमीन परमेश्वर के काम करे के लिए हमीन के आगे बढ़े के लगी होले है, परमेश्वर को हमीन के सहायता करी ना। आइज पौल के जीवन में विषय बहुत स्ट्रगल, कष्ट आए रहे। हमीन जखन पौल के जीवन में बुक ऑफ एक्ट्स हमीन देखो पड़े, हमीन पाए पड़ी ना। लेकिन वो अपन जीवन के वो एक ठो परमेश्वर में निर्भर करला और अपने के परमेश्वर में इतना ही वो डेडिकेशन करला, निजे के समर्पित करला और वो कहला, মই मोर शरीर बा মই मर যাব হলে भी मोर लगिन अच्छा, लेकिन और যদি মই संसार में रहबो, जिंदा रहबो होले परमेश्वर के लगिन अच्छा, काले कि মই मोर जीवन के, मोर शरीर के ऐस परमेश्वर के लगिनुम। मैं परमेश्वर के लगी निर्भर करलो, ओकरे पर आशा और भरोसा रखलो। मैं रहबो होले भी ओकरे काम करबो बस और इस संसार से मोके परमेश्वर को उठाई लगी होले भी मोर लगिन अच्छा। आज हमीन के जीवन में भी हमीन इस चीज के लेके चले के लगी ना कि हमीन मोरे के ड्राइक लगी ना, कि हमीन कुछ हमीन के जीवन के हमीन ऐसे बीमार आजार से हमीन के ड्राइक लगी ना, मोई ठन जाए के मोके कोनो कही दिबे ना का। ऐस इस चीज के हमीन के ड्राइक लिखे, हमीन के सीधा हमीन के चले का है, परमेश्वर के काम करे में हमीन के चल के जाए का है। बोले है परमेश्वर हमीन के जीवन में हमीन के एक तो अच्छा प्रिय पुत्र कह के वो हमीन के आगे बढ़े में हमीन के जे ज्ञान के लगी, बुद्धि लगी, ऐसी हो हर एक चीज के हमीन ले परमेश्वर को सहायता करी। हमीन और एक ठो वचन देखो, वो होला जोहन के, यूहन्ना के 8 के 31 और 32 पद में। यहाँ ऐसे कहते हैं, यहाँ हमीन देखे के पाली जे जहाँ परमेश्वर के विश्वास करलाइन करबाइन बा करलाइन, उमान यीशु ख्रिस्ट के वचन के उमान के जीवन में मानलाइन, उमान के में उमान सच्चा परमेश्वर के पुत्र हिकान ना, परमेश्वर के छुआ हिकान बिलके हमी के वचन को कहते। और 32 पद में, 32 में আমি যখন পাঠ কৰো, হিয়া হে, আৰু সত্যক জানিবা আৰু তেওঁ সত্য তোমালোকক মুক্তি কৰিব না। আমি जहाँ यीशु ख्रिस्ट के जान के, यीशु ख्रिस्ट के वचन के मानबाय और उकार कहाल वचन बेसे उमन चलबाय, उमन है परमेश्वर का सच्चा पुत्र बोल के उमान कहलाबाय और उमन के संगे शक्ति, परमेश्वर के जे शांति उमन के संगे रही और उमन के अनंत जीवन के ना उमन ले मुक्ति ठू ना, मन के जीवन में हर एक बंदिश से, हर एक समस्या से मन के परमेश्वर के आत्मा को मन के मुक्त करी और मन के फ्रीडम ना, हमीन फ्रीडम परमेश्वर के वचन के शेयर करे के लिए वो हमीन के सहायता करी। और हमीन टाइटस 2 के 1 में हमीन देखो, हुआ परमेश्वर के जे ज्ञान, नॉलेज ऑफ गॉड। हमिन के जीवन में जे परमेश्वर के नॉलेज या मैं तनिक आगे कहलो ना, ज्ञान बुद्धि, हमिन यहाँ भी देख पारी जे परमेश्वर के नॉलेज ज्ञान गो हमिन के संगे रही और हमिन के वो आशीष करी और अगुवाई करी। और हमिन रोमान 16 के 17 पद में हमिन देखे पारी ना, हमिन यहाँ देखे पाली जे जिहार हमिन के परमेश्वर का जे आत्मा যদি हमिन के संगे है, हमिन परमेश्वर के वचन के संगे हिन होले, हमिन এই आदमी मन के भी हमिन जान के रखे लगी ना। हमिन के जिहार बुरा भला कहे नाम, जिहार तो के नाना प्रकार के रुमान बोया एक तो खराब हमिन के झगड़ा करे ले, हमिन के बोया चीज कहे ले, आइस उमान हमिन के যদি कोनो हमिन के जीवन में যদি कोनो तो बोया चीज के যদি मा आने के लिए कोशिश करें होले, हमिन के परमेश्वर के वचन को कहते तुनी मन उमन के चिन के रखा और ई शिक्षा लेगा जे जिहार तुनी मान के बोया चीज से उमान যদি तुनी मान कोनो एक बुराई भलाई कहे के लिए चाहता है होले, उमान से तुनी मान दुहिया रहे के ले, उमान से तुमनी ना डायरेक्टली उमान के नहीं कह के, हमिन उमान से दुरिया रह के हमिन उमान के लगे प्रार्थना करे के लिए है, ताकि हमिन मुखामुखी नहीं लेकिन हमिन इनडायरेक्टली हमिन उमन के लगिन हमिन के प्रार्थना करे कहे और बच्चन को कहलू मन से दुरिया रही दिम तो उन्हीं के लगिन अच्छा है के हमिन के कहेला सेले। हमिन के जीवन में हमिन बहुत समय में हमिन सेन वचन शेयर करे बा, बहुत समय में हमिन के सेन परमेश्वर के वचन बताए के समय में हमिन के ऐसे एक समस्या भी आवे पड़े, लेकिन हमिन के उस सब समस्या से हमिन के परमेश्वर को हमिन के सहायता करी और परमेश्वर के जे ज्ञान हमिन के जीवन में रही, ताकि हमिन हर एक समय, हर एक घड़ी में परमेश्वर के संगे रह के हमिन के अगुवाई हमिन पारो। हमिन दूसरा पॉइंट में जा, हमिन के परमेश्वर के वचन के एक तो हमिन के जे एक कर्तव्य हिसाबे हमिन के करे कहे। हमिन के परमेश्वर के वचन के हमिन के एक ठो कर्तव्य ना, जे हमिन के एक ठो कमीशन, हमिन के जे परमेश्वर के हमिन के जे सिखाए के लिए, बताए के लिए, जे मत्ती के 28 के 19-20 पद में कहला है, तो निमन जवाब बोल के परमेश्वर के हमिन के एक के हमिन के कहला ना, तो हमिन के करे कहे और हमिन जितना दिन रहो सको हमिन परमेश्वर के वचन के हमिन के करके है ना। हमिन देखो मिया है 2 तिमोती के 3:16-17 पद में हमिन जखन पाठ करो, हमिन पाए करीन तुनिमा पाला हले पाठ कर देवा। हमिन हिया देखे पाली, हिया ऐसन गाते 2 तिमोती 3 के 16-17 में हमिन के ऐसन गाते, গোটেই শাস্ত্ৰ ঈশ্বৰৰ বিশ্বাস দিনা, সব শাস্ত্ৰ, সব বচন গো परमेश्वर के विश्वास मन के लगी बा विश्वासी कार विश्वास निमित्त मीन के एक ठो जितना भी परमेश्वर के वचन है, ये सब जैत मन कर लगिन, आदमी मन कर लगिन, एक ठो अच्छा ही काम करे के लगिन एक ठो हथियार ना हमीन के होए पड़ेला। कारण शिक्षा अनुयोगी ना काले काले कि हमिन के शिक्षा के अनुसारी हमिन के अगुवाई के लगी अब अगुवाई के जाय का है। और एक है इब्री के 4 के 12-13 पद में हमिन देखो बोले हमिन पाए परिना ओहले हमिन के हिया ऐसन कहते, কিয়নো ঈশ্বৰৰ বাক্য জীয়া, কাৰ্য সাধন আৰু আটাই দুখ দোধৰীয়া তলোৱাৰৰ চোকা না। हमिन यहाँ सबके पार हो हमिन देखे पारी ना, लेकिन हमिन यहाँ देखे पाली काले की ना, काले की ईश्वर के वाक्य जीवन के ना जियाला है और परमेश्वर के जे जहाँ परमेश्वर के संगे रहे, उमन के जे तरवाल गो बहुत धार है बोल के कहते और दुयो दाने वो तरवाल गो काम करेला। आइज हमिन जे काम करे ना, वो तरवाल के बात निकालते ना। आइज जे तरवाल होला, वो परमेश्वर के वचन जे इतना शक्तिशाली है, पावरफुल है। हमिन आइज परमेश्वर के वचन के हमिन के तरवाल के संगे हमिन के इस्तेमाल करे के लिए कहते बा। उदाहरण देवते, आइज हमिन के आइज केकरो से लड़े के लगी, हमिन के शत्रु से लड़े के लगी होले, हमिन के आइज वचन के द्वारा कहते, हमिन के परमेश्वर के वचन के हमिन के देवे के लगी और वचन के आधार से हमिन जखन लड़ो। নিশ্চয় হামিন জয়যুক্ত হৈ পারক, জিতে পারক और परमेश्वर के आत्मा को हमिन के सहायता करी। आइज हमी के केरो बुलाई बुराई कही दबाई ना, हमी के अब गवाही करेक बेरा, बच्चन शेयर करेक बेरा, सुसमाचार देवेक बेरा केरो हमी के बुराई कहबाई, तो हमीन उस समय में हमें बुराई कहे नहीं पारो। लेकिन हमीन उमान के लगिन प्रार्थना करो। हमीन परमेश्वर के बच्चन के आधार में हमीन उमान के प्रार्थना के दो, तो उमान हमीन के एक धार से उमान ना हमीन के आक्रमण कर रहा, लेकिन हमीन से हमीन उमान के दुई धारी तलवार के द्वारा, जे परमेश्वर के बच्चन जे कहेला, मोर बच्चन मोर टन से जे है, आज परमेश्वर के बच्चन गो धार है और दुई धारी तलवार के आज परमेश्वर के बच्चन के द्वारा हमीन के का करे के लगी, उमन के प्रार्थना करे के द्वारा हमीन उमन के संगे हमीन के लारे कहे। ओहेले जहाँ हमीन परमेश्वर के बच्चन के द्वारा हमीन आगे बढ़े जाब और हमीन जितना दिन हमीन आगे बढ़ते रहो, परमेश्वर हमीन के सहायता करी, हमीन के ऊंचा उठाए में, हमीन के सच्चे रास्ता में चले के लिए परमेश्वर को हमीन के सहायता करी। 3 नंबर में हमीन देखे पाओ उ होला तुहनी मान एकला हेकाल जे परमेश्वर के शुभ वार्ता प्रचार करे के लगिन मैसेंजर बोल के कहते। हमीन परमेश्वर के बच्चा शेयर करे के लगिन, बताए के लगिन हमीन एक ठो मैसेंजर हिकिन। हमीन एक ठो केकरो जागान कोनो मैसेज पहुंचाए के लगी होले, हमीन मैसेज के द्वारा बा मोबाइल में हमीन एक जान के मैसेज करे के लगे, हमीन मैसेज के द्वारा हमीन के सेंड कर दुई ना और हमीन के बताई ना। लेकिन परमेश्वर के बच्चन को कहते, आइस मोर परमेश्वर के बच्चन के शेयर करे के लगिन, बताए के लगिन हमीन एक ठो मैसेंजर हिकिन। हमीन आइस परमेश्वर के बच्चन के हमीन के द्वारा आइस पृथ्वी के आदमी मन के, सारा पृथ्वी के आदमी के हमीन के बताए कहे और सिखाए कहे जे जिहार आइस परमेश्वर के निजे नान। आइस हमीन एक ठो परमेश्वर के मैसेंजर हिकिन। हमीन के द्वारा अन्य जाति मन के आइस परमेश्वर के बच्चन के हमीन के बताए के लिए है। रोमन के 2 के 13 से 15 पद में हमीन जखान पाठ करब, हमीन पाए परिना। हमीन यहाँ 13 में हमीन দেহে পাৰিম, কাৰণ যি কোনোৱে প্ৰভুৰ নামত প্ৰাৰ্থনা কৰে, তেওঁ পৰিত্ৰাণ পাব না। हमीन के यहाँ 5 में, हमीन 13 में हमीन पाए परिना, कारण जी हार प्रभु परमेश्वर के नाम से प्रार्थना करवाए, ओ मान के परित्राण उमान पाए परबाए, उमान बच्चे के पाए परबाए। और 14 में कहते, পাছে যিজন তেওঁবিলাকৰ বিশ্বাস কৰা নাই, সেইজনে আগত কেনেকৈ প্ৰাৰ্থনা কৰিব না? लेकिन जिहार परमेश्वर के विश्वास नहीं के रहा, उमान होले कैसे परमेश्वर के आगे विश्वास करबाइन व प्रार्थना करबाइन के कहते। लेकिन बस उमान विश्वास करबाइन बा कैसे उमान उके नहीं सुना होले, कैसे उमान विश्वास के करबाइन? लेकिन 15 में कहते, सुनैया मान निराबेन होले कैसे सुनाबाइन? बतैया मान निराबेन होले कैसे बताबाइन? लेकिन ऐस परमेश्वर के आदमी मान के बीच में ऐस हमीन जे बच्चन के हमीन सुनली, हमीन दूसरा मन के द्वारा इस हमीन सुन के ऐस परमेश्वर के हमीन अपना ली बा ग्रहण कर ली बा कोनो एक ठो हमीन के जीवन में ऐस आशीष के हमीन पाए पर ली। उसने हमीन যদি परमेश्वर के मैसेंजर हुई के न, परमेश्वर के जे बच्चन के शेयर करे या व्यक्ति हुई के, যদি हमीन ऐस अन्य जाति मन के ऐस हमीन नी सुनाब, नी सिखाब होले, उमान कैसे ऐस परमेश्वर के बच्चन के उमान जाने पर पाए ना? ऐस उमान के मन में डाउट है ना, क्रिश्चियन हुआल से ढेर जगह में से तो डाउट है जे क्रिश्चियन हुआल से पैसा मिलेला, क्रिश्चियन हुआल से कोनो सामान मिलेला, क्रिश्चियन हुआल से अच्छा शिक्षा लाभ करे मिलेला। ऐस अन्य जाति मन के बीच में यही तो सोच रहेला। लेकिन ऐस उमन के अच्छा से सिखाए लगी होले, ऐस तोय और मोर द्वारा। आज हमिन के परमेश्वर के जे आज्ञा के हमिन के सिखाए का है। आज क्रिश्चियन हुआल से हमिन के जीवन के अनंत जीवन के भागी हमिन भागीदारी होए पारिना। हमिन के जीवन जे नरक के रास्ता से हमिन बचे के आज हमिन पाए पारली, केवल परमेश्वर के विश्वास करे के द्वारा। आज इस जिनिस के हमिन के सिखाए का है। आज हमिन सिखा बोले है, आज अन्य जाति मान भी आज जाने पारबाय। निटन एक दिन का हुई, हमिन जखान उमान भी इस संसार से विदाई होके चल जाबाय और हमिन भी जाब, एक दिन उमान कहबाइन जे उमुक मोर संगे रहे, मोके मोय ओकर संगे हर दिन हर समय में ओकर से काम काज करत रहलो, खात रहलो, पियत रहलो, लेकिन छोटका कुना भी परमेश्वर के वचन के मोर आगे उ नहीं कहला। काश मोके कहता खुले, मैं भी आइस ई नरक के आइस से पड़े के रास्ता में मैं आइस नहीं आतो। आइस मैं भी उकर संगे गिरजा जातो, मैं भी उकर संगे प्रार्थना करतो, मैं भी उकर संगे गीत गान गातो। आइस उ व्यक्ति को जे समय में कही तो के कितना दुख लगी ना। आइस हमीन के हमीन दुख लगी ना नहीं लगी होले भी परमेश्वर को आइस परमेश्वर के आगे वो इस जिनिस के प्रकाश करी बा एक दिन हमीन के हूँ एक ठो विचार देख लगी, आइस मैं का काम कर लो, मैं का कैसे परमेश्वर के काम के अगुवाई के अनलो। आइस मोके भी विचार देख लगी। से समय में उमुक गो तोर संगे रहे तो काले गवाही नहीं दिले। उस समय हमीन कहा कहो ना, परमेश्वर का सब चीज हिसाब रही होले। हमीन के हमीन आज उस समय में हमीन का हिसाब दो। ओहेले हमीन के आइस हमीन के वचन को कहते हैं ना, तनिक आगे हमीन दिखली तो 2 तिमोती 4 के 2 पद में हमीन जखा दिखली, हमीन सब चीज टाइम रहते हमीन के करे कहे और हमीन टाइम रहते यदि हमीन करके जाब, आवे वाला दिन में ना हमीन के जीवन में प्रस्ताव नहीं हुई, मैं काले नहीं कर लो, आइस मैं कह रहा तो ले, आइस मोर द्वारा आइस उ जगह में बच्चे के पता है, आइस मोर द्वारा आइस उ आदमी को गवाही को पता ना। ओहेले हमीन के बच्चन को कहते, हमीन एकला है कि जे परमेश्वर के मैसेंजर के शेयर करिया ना, मैसेंजर के शेयर करे के लिए। ओहेले हमीन आवा हमीन के परमेश्वर का हमीन के एक ठो आशीष मौका हमीन के देला। हमीन इतना सुंदर समय हमीन पाए कर ली, हमीन इतना अच्छा हमीन परमेश्वर के हमीन अपनाए कर ली। आइस हमीन के द्वारा भी हमीन है प्रयास करो, कोशिश करो, ताकि हमीन के द्वारा और भी अन्य जाति मान जिहार एखान चला परमेश्वर के नीचे नान परमेश्वर के ग्रहण करे के लिए उमान हिचकिचाता है। आज उमान के अच्छा से बुझाए के लिए आज पास्टर मान, लीडर मान जाए के काहे के लिए उमान साहस नहीं पाता है ना, बा पास्टर मान जाए के उमान के कहबाइन होले उमान के मान में कुछ दूसरा एक ठो स्वभाव बा, उमान के मन में अच्छा नहीं लगे भी पड़े। आज तुहनी के संग है कान हिसाबे, तुहनी के दोस्ती है कान, तुहनी के गहरा दोस्ती हिसाबे आज तुहनी मन भी चाहल ना का ओमान नरक के भाग होए लगी, तुहनी मन सरग राज के होबा ना, अनंत जीवन के तुहनी मन पाबा। लेकिन का तुहनी मन भी सोचाल, मोर इतना अच्छा दोस्त गो, मोर इतना अच्छा संग गो ऐस नरक के भाग हुई? ऐस हमीन का भी हमीन अपन संग के, अपन दोस्त के, अपन रिलेटिव के हमीन का भी नहीं चाहो जे उमान नरक राज के भाग होबा मिलके। हमीन यह चाहो ताकि सभी हार परमेश्वर के राज के अधीन हो और परमेश्वर में सबे मिल के एक हुई के चलो मिल के। हमीन यह एक ठो कोशिश करो अपना। और हमीन देखो रूमी और जेम्स के 1 के 5 में काटे, हमीन के परमेश्वर को ज्ञान और बुद्धि दी। हमीन के कुछ कमी रही, हमीन के जीवन में कुछ ज्ञान के कमी रही, ऐस उमन के सिखाए कर लगी, उमन के सुनाए कर लगी, उमन के अच्छाई रास्ता में आने कर लगी। हमें के ज्ञान के कमी रही होले भी परमेश्वर के बच्चन को कहते ना, जेम्स के 1 के 5 में कहते, तुनी मन मांगा, मैं तुनी मन ले ज्ञान के भेंट देबो, मैं तुनी के सड़क से तुनी मन ले जे चीज क्या है, तुनी मन प्रार्थना करा, निवेदन करा, मोटान से मांगा, तुनी मन ले जे चीज के अभाव है, आइस मैं तुनी मन ले वो चीज के मैं तुनी ले भेंट देबो कहिए। नहले मोर प्रिय परमेश्वर के बेटा बेटी मान, ऐसे हमिन के जीवन में निराशा होए नहीं लगी। हमिन के बच्चन को खुद अपने में कहते, हमिन के मांगे लगी, खोजे लगी, हमिन परमेश्वर तन प्रार्थना करे लगी, निवेदन करे लगी। हर दिन रात हमिन परमेश्वर तन प्रार्थना करके हमिन के काम करे लगे प्रयोजन है। और हमिन लास्ट पॉइंट में हमिन जाब ना, हमिन के परमेश्वर के बचन के शेयर करे लगी, बताए लगे, हमें के ट्राई करे लगी, हमें के कोशिश करे लगी और भी आगे बढ़े लगी ना। हमीन फर्स्ट नंबर में दिखली, हमीन के परमेश्वर के बचन के हमीन कैसे शेयर करे लगी। और दुई नंबर में हमीन दिखली, हमीन के परमेश्वर के बचन के हमीन के शेयर करे लगी। हमीन के एक के नेसेसरी, हमीन के परमेश्वर को हमीन के आज्ञा दिला, हमीन करके लगी उकर बचन के। नहीं होला हमीन एक दिन हमीन के जीवन में हमीन क्वेश्चन हुई तो काले नहीं कर ले के परमेश्वर को पूछे पड़ी। से समय हमें का दो ना। ओहले बचन को कहते, तुनी सब जात के बीच में तुनी मन जावा ना। हमीन के और हमीन परमेश्वर के काम करे के लगिन, हमीन तो परमेश्वर के जे शुभ वार्ता प्रचार करे के लिए हमीन तो मैसेंजर की। ऐसे हमीन सबे हार परमेश्वर के काम के करके जाए के लगी। और 4 नंबर में हमीन देखे पारो, ई होला हमीन के परमेश्वर के बचन के कार्य काम के करे के लगिन, हमीन पूरा आगे बढ़े के लगी, हमीन के शरीर के लिए हमीन के काम करे के लगी ना। हमीन यहाँ देख, you can try to share the gospel in your own flesh ना। हमीन के शरीर के लिए के हमीन के काम करके चले के लगी। होले हमीन परमेश्वर के हमीन के सहायता करी ना। यहाँ हमीन कहते, इन the spirit ना, परमेश्वर के आत्मा को हमीन के संग रही और हमीन के आगे बढ़े। हमीन बुक ऑफ एक्ट्स के 1 के 8 पद में हमीन के कहते, हमीन के 8 में से कहते, কিন্তু যেতিয়া তোমালোকৰ ওপৰত পবিত্ৰ আত্মা আহিব, তেতিয়া তোমালোকে শান্তি পাবা, শক্তি পাবা আৰু জেৰুচালেম আদি কৰি গোটেই যিহুদী আৰু চমৰীয়া দেশত আৰু পৃথিৱীৰ সীমালৈকে তোমালোকৰ মোৰ সাক্ষ্য হবা না। हमीन के परमेश्वर को केवल हमीन के ना जवा कह के एकला नहीं भेजे, हमीन के एक ठो शक्ति दिला ना, शक्ति दिला और हमीन के सपोर्ट करे, सहायता करे के लगिन पवित्र आत्मा के हमीन के जीवन में वो भर दिला। जखन यीशु ख्रीष्ट को इस संसार से विदाई, संसार से जखन स्वर्ग राज्य में वो गेला, उस समय में ओकर चेला हर मन के कहला ना जे तुनी मान जवा, मोर नाम लिखे तुनी मान शुभ वार्ता प्रचार कर, शुभ वार्ता प्रचार करा और सारा यहाँ कहते ना, यहूदी, जेरूशलेम और समरिया आदि देश के लिए और যিহুদী, समरिया देश और पृथ्वी हिमालय ना, सारा पृथ्वी जितना भी जगह है, आइस मोर गवाही प्रचार करे के लगिन तो निमान सारा पृथ्वी में जावा और मोर नाम लिखे तो निमान परमेश्वर के सुसमाचार के तो निमान बतावा कह के परमेश्वर के बा यीशु ख्रीष्ट को आइस अपन चेला मन के ये आज्ञा दिला। तो हमिन के जीवन में भी हमिन भी ऐस परमेश्वर के आज्ञा के लिए, परमेश्वर के जे सुसमाचार के हमी के सारा पृथ्वी में हमी के सिखाए का है, सुनाए का है। मोर प्रिय मान, आइस हमिन दूसरा दूसरा जगह में जाए नहीं पारो पड़े भी, आइस अपन जगह में हमिन के परमेश्वर के बचन के शेयर करे के लगिन, बताए के लगिन, सुनाए के लगिन, आइस परमेश्वर को हमिन के संगे सिखाए के ले आइस पवित्र आत्मा के हमिन के जीवन में आइस दिला, जे पवित्र आत्मा को हमिन के आइस लीड करी और हमिन के काहे बोले, हर एक चीज में वो हमिन के सहायता करी। पहले आवा हमिन डराइक नहीं लगी, लाजाइक नहीं लगी ना। हमिन परमेश्वर के बच्चन के सुनाए के ले हमिन के लगातार प्रयास करे के लगी। पहले कहते, तुनी मन ट्राई करा, हमिन के ट्राई करे के लगी। होले है परमेश्वर के जे पवित्र आत्मा गो ना, स्पिरिट गो, वो हमें के सहायता करी। हमी नहीं और इसने बैठले रहो, कुछ नहीं करो पले, हमिन के कोनो काम नहीं करी। पहले हमें कुछ ना कुछ हमिन के। उपाय बा रास्ता के हमें निकलाए के आइस वो आदमी मन के लगिन जिहार आइस हमिन संगे संगे हान, हमिन कर नेबर्स से कान, हमिन के आसे आसे पासे कर गांव मन में हमिन कोशिश करो ताकि हमिन परमेश्वर के वचन के द्वारा आइस उमन के जीवन को बच्चे के पारेला। हमिन फिलिपी 4 के 13 में हमिन यहाँ देखे पालिन, परमेश्वर के वचन कहते, "God is with you" ना। परमेश्वर के वचन को तोर संगे है और परमेश्वर को तोर संगे रही होले तोनी मान का कोनो चीज के डराय नइखे। तोनी मान और भी पावरफुल होबा, स्ट्रेंथ पाबा। हमीन परमेश्वर के वचन के शेयर करे के लगिन, बताए के लगिन, सुनाए के लगिन। हमीन वचन को कहते, परमेश्वर को तोनी संगे है तो तोनी मन का के डराला? तोनी मन और भी बढ़िया हुआ, बलवान हुआ। तोनी मन के हर एक चीज के परमेश्वर को तोनी के सहायता करी। हमीन आइजिया 6 के 8 में हमीन देखो, हाँ, इफिसी 6 के 13, इसने हमीन गलाती 5 के 16, हमीन इस सब में हमीन जखान देखो, हमीन के परमेश्वर को हर एक चीज आज्ञा हमीन के जीवन में वो हमीन लगिन दी है। तो हमीन आवा हमीन परमेश्वर के वचन के बताए के लगिन, सुनाए के लगिन। परमेश्वर गए हमीन के बोलालाक बा आज्ञा दिलाक और हमीन के भेजलाक ना। हमीन इस फील्ड में जाए के काम करे के लगी। ऐस हमीन परमेश्वर के काम के जितना हमीन करो, उतना परमेश्वर का हमीन के सहायता करी, आशीष करी, हमीन के आगे बढ़े में सहायता करी। पहले हमीन जो जानली ना, हमीन इस अब चाहे पढ़े नहीं जानो पड़े भी, हमीन जे सीखली, सुनली, आइस वो चीज के लिए हमीन और मन के भी हमीन सुनाब। हमीन और एक नंबर में होला, हमीन जे वचन के द्वारा हमीन सीखली, हमीन जाने के लिए हमीन परमेश्वर के वचन के हमीन के सुनाब। दुई नंबर में होला, हमीन जे काम करे के लगिन हमीन इस प्लान कर ली, जे व्यक्ति मन के लगिन हमीन अब प्लान करके हमीन उमन के लगिन अब बच्चा में सुनालिन होले, ऐस उमन के हमीन प्रार्थना के द्वारा परमेश्वर के लगे हमीन समर्पित करे के लगी। तीन नंबर में होला, थ्रू the spirit, हमीन परमेश्वर के वचन के द्वारा, ऐस परमेश्वर के पवित्र आत्मा के द्वारा ऐस वो आदमी मन के हमीन के सुनाए का है। और हमीन होला नया नया जे बिल्डिंग ना, हमीन जे आदमी माने निजे नान, ऐसु मन के हमें बढ़िया से परमेश्वर में हमें एक तो अच्छा मन के विश्वास में हमें के मजबूत करके अगुवाई हमें के जरूरी है। और पांच नंबर में होला, हमीन मन के अच्छा रास्ता के, अच्छा मन के चले के हमीन के सिखाए का है ना। आज खराब रास्ता में हन होले, आज मन के अच्छा रास्ता ज्ञान के अच्छा मन के जीवन में हम इनके देवे का है। और लास्ट पॉइंट में है ओला, let go, let God ना। हमीन परमेश्वर संगे हमी आवा, हमी सुबह हार मिल के और सुबह हार परमेश्वर के हमीन आगे करके हमीन चलो ना। हमीन लास्ट पॉइंट हमीन कितना हमीन के कहते, हमी निकला नहीं ना, let go and let God ना। हमीन हमी निकला नहीं, हमीन हमीन चला, हमीन सबे हार परमेश्वर के संगे हमीन चले के लिए और चल के जाप। हमीन ई चीज के लिए हमीन परमेश्वर के काम करे के लेकिन हमीन नी सोचब जे लीडर मन के एकला काम ना, जहाँ पहिरहान लिखान ऐसु मन के एकला काम। हमीन ई चीज के हमीन नहीं लिखे, हमीन सबे हार मिल के जे परमेश्वर के सुसमाचार देवे का है। ऐस हमीन के रिलेटिव, भाई बहन मान, चाहे अन्य जाति मान, चाहे गांव के नेबर्स मन के, चाहे हमीन के संग साथी मन के हमीन लेके हमीन परमेश्वर के सुसमाचार के हमीन दी के चाप होले, निश्चय ऐस हमीन के जे हमीन जे जिनिस के, जे परमेश्वर के वचन के हमीन जानली, ऐस उ वचन के द्वारा और भी हमीन आगे बढ़ के हमीन चले पारो। पहले हमीन लगातार हमीन प्रार्थना करो ना। हमीन के वचन को कहते, "तुनी मान नी डरावा, মই तुनी मानले शक्ति देबो।" जोर देबो और तुनी मन के आगे बढ़े में मैं तुनी के सहायता करबो ना। पवित्र आत्मा हमिन के संगे रही और हमिन के जे चीज के कमी अभी हमें प्रार्थना करो और परमेश्वर थान से आशीष के खोजो, तो निश्चय हमी के जीवन में, परिवार में हमी के जे चीज के आज कमी है, आज उस चीज के परमेश्वर को सहायता करी और जाते हम अन्य जाति मन के बीच में जाके हम शेयर करे करो। पहले हवा आज ये मत्ती 28 के 19 के 19 और 20 पद में जे परमेश्वर का हमिन के जी कमांडमेंट दिलाक, जे कमीशन हमिन के बीच में दिलाक, आज ई कमीशन के हमिन के जीवन में क्लास सुन के हमिन नहीं रहो ना, हमिन अन्य जाति मन के भी सुनाए के लिए कोशिश करो और हमिन ताकि हमिन के जीवन में बा हमिन के द्वारा और भी आदमी मन जते बान परिवर्तन हो पड़ेला। महिला वह हमिन ऐसी बच्चन के द्वारा हम जितना भी सुनलिन, सीखलिन, हर एक के संगे परमेश्वर के आशीष करो। धन्यवाद।